नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै में ते मेरे सैहयोगी शमी दमीर होर हाजर न लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। ऑपरेशन डोगरी शब्दें दी गल्ल करचो ते शुरुआत जित्थों होई ही, उत्थों लेइयै अजें तकर सफर जारी ऐ। बिच नागा बी I जंदा ऐ, लेकिन उसी दूर करने आस्तै साढ़े दर्शकें दे लामे बी I जंदे न। फ्ही बी अस जेह्ड़े साढ़े दर्शकें कन्नै मलाटी करने आस्तै एह् जेह्ड़ा टैम फिक्स कीते दा ऐ, एह्दे पर आने दी पूरी-पूरी कोशट करने होन्ने ते उस्सै कोशट गी बरकरार रखदे-रखदे मिगी लग्गा दा शमी होर कुतै ना कुतै बतोई निं जान। ते अज्जा दा जेह्ड़ा शब्द ऐ ओह् एही ऐ कि शमी जी, तुस बतोई ते निं गेदे? बतोना केह् मतलब होंदा, किस चाल्ली कन्नै इसी बोलदे न, किस चाल्ली कन्नै एह्दा उपयोग कीता जंदा ऐ जां कुत्थै-कुत्थै इसी गलाया जंदा ऐ, ते एह्दे मते सारे उदाहरण न, मते सारे किस्से न, ओह् साढ़े दर्शकें कन्नै जरूर सांझा करो, क्योंकि मिगी लग्गा दा तुस बतोई गेदे न कल्ला दा लामे सुनी-सुनी। सभनें तो पैह्ले प्रियंका जी, तुसें गी, साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। जी। बतोना ठीक ऐ, तुसें आखी दित्ता भई हून बतोई गै गेदे आं भई, केह् करना फिर, की जे गलांदे ना कि जेह्ड़ा तुसें जिम्मेवारी लैनी ना जिसै बी कम्मा दी, जां ते हत्थ निं पाओ, ते जे हत्थ पाई दित्ता ते फ्ही लोक बतोई आखन जां सधोई आखन जां घटोई आखन जां लड़ोई आखन, जो मर्जी गलान, फिर उसी कम्मै गी तुसें ईमानदारी कन्नै ते पूरी लगन कन्नै उसी कम्मै गी करना। जि'यां अस, तुस जि'यां खबरां बोलदियां, हिंदी बी खबरां बोलदियां, डोगरी खबरां बी बोलदियां ते होर बी बड़े-बड़े इंटरव्यू करदियां, लोकें दा साक्षात्कार बी लैंदियां ते इ'यां अस बी खबरां निं बोलदे ते बाकी इंटरव्यू-शिंटरव्यू अस बी करी लैंदे आं कोई निक्के-मुट्टे। ते ओह्दे कन्नै-कन्नै फ्ही जेल्लै असें कोई होर जिम्मेवारी मिली ऐ, की जे एह् साढ़ा जेके मीडिया हाउस साढ़ा परिवार ऐ ते परिवार बिच कुसै ना कुसै सदस्य गी कोई ना कोई कम्म नमां पराना मिलदा रौंह्दा। ते इस्सै करियै असेंगी नमां कम्म मिलेआ कि, और असेंगी एह् कम्म निं मिलेआ, एह् असेंगी इक दिलै च करने ताईं इक जिम्मेवारी मिली कि एह् ऐ साढ़ा डोगरी गुलिस्तान गी असें अगड़े बधाना, अगली गैह् तक लेई जाना। हून इसी अगली गैह् तक गै निं लेना, असें समाना तक, गासा तक एह्दी असें ओह् पंछान करानी ऐ। इस लेई अस, भामें असें केई लोक आखदे, अज्ज तुसें निं आखेआ, "बै तूं बतोई ते निं गेदा ऐ, हैं?" में केह् गल्ल? आर्टिस्ट लोकें गी ते मिगी लगदा ऐ बड़ी बारी गलांदे बी न। हां। जेह्ड़े आर्टिस्ट लोक होंदे, शमी जी, उ'नेंगी अक्सर एह् शब्द गलांदे न। जी। तुसें बड़ा स्हेई पकड़ेआ कि वाकई बतोई गेदा। ओह् इ'यां कि एह् मेरे कोल ना तिन्न खबरां होंदियां न कट्ठियां। बडले एमपी, यूके ते कन्नै होंदी ऐ छत्तीसगढ़। ओह् एमपी, यूके ना कट्ठियां कुतै आई जंदियां ते में खबर ओह्कड़ी होंदी ऐ ते ओह् वीडियो ओह्कड़ी बिच पाई दिन्ना। ते फ्ही ओह् साढ़े विनोद जम्वाल होर न, ओह् आंदे, "बै केह् गल्ल, तूं बतोई ते निं गेदा?" में, "केह् होआ जी?" "एह् खबर किश होर ते बिच वीडियो कोई होर पाई दी।" में आखेआ, "ओ हो हो।" ओह् की जे फिर दौड़ लग्गी दी होंदी नी चुक्की, जल्दी जल्दी, जल्दी। ते ओह् तुसें स्हेई गलाया कि अस बतोई गेदे आं। की एह् बतोना दो किस्म दा होंदा। इक होंदा बतोना इक कम्म दे प्रति बतोई गेदा, ते ओह् जि'यां तुसें मैह्ना लाया ते अच्छा लग्गेआ, कम्मा दे प्रति बतोना चंगी गल्ल ऐ। इक होआ खामखा, कोई कम्म निं, काज निं, ते बस ओह् बतोई गेदा, अग्गें पिच्छें, अगलियां पिछलियां, भाई कोई कम्म काज करियै ते ओह् बतोना बक्खरा होंदा, कम्में काजें बतोना। एह् दो किस्म तुस फिर सोचा दे होगे भी हर गल्ल कन्नै दो किस्म। एह्दी निक्की जेही मी ओह् आई चेता। तुसें पता कि मैंढक जेह्ड़े होंदे नी, डड्डू जि'नेंगी आखदे डोगरी च, डिड्डू, डिड्डू। ओह् किन्नी किस्म दे होंदे न? शम्मी जी, अ'ऊं डड्डू दिक्खे दे न, जिसी तुस मैंढक गला करने, पर मिगी की किस्मां निं पता एह्दियां। हां, हून में दस्सी दिन्ना, एह् दो किस्म दे होंदे। हां, बतोए दे डड्डू इक। हां, नेईं, इक होंदा पानी च रौंह्दा डिड्डू। अच्छा। पानी बिच, छप्पड़ी जिसी अस आखने आं डोगरी च। ते इक होंदा इ'यां कच्चियां, ओह् निं होंदियां, हक्क दी, बरैंकल दियां दवारां दित्ती दियां होंदियां खेतीबाड़ी च, इक उत्थै रौंह्दा डिड्डू। हून एह् कि'यां, हून तुस सोचो, एह् असें कि'यां पंछान होई कि दो किस्म दे न? तुस गे होने ऑपरेशन करन। हां, ओह् उ'ऐ लगा दस्सन। ओह् इ'यां होआ, कदें बी नोट करेओ, जिसलै तुस तलाऽ दे जां छप्पड़ी दे कंढे चलगे नी, ते ओह् डिड्डू पता केह् बोलदा ओह्? "मी कड्ढ, मी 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 कड्ढ बाह्र।" अच्छा। ठीक ऐ। ते जेकर गल्ल करचै दूए डिड्डू दी, एह् कदें बी चेता करो, ग्रां च बरात निकलदी नी, ते ओह् पता केह् डिड्डुएं दी अवाज आंदी जे, "मैं बी जाना, मैं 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 बी जाना।" ते उत्थों पन्छान होई दो डिड्डुएं दी। इस करियै अस कोई बी शब्द लैंदे आं ना, ते उसी थोह्ड़ा जेहा ऑपरेशन इस करियै करने आं, उसी इक दो किस्म दा बनाइयै पेश करने आं। ते डिड्डू हून शमी जी, एह् दो किस्में कोला में ते वाकिफ निं ही, "मैं बी जाना" ते "कड्ढ मी बाह्र", एह् में वाकिफ निं ही। एह् मी लगदा एह् तुसें किस्सा जां बनाया ऐ जां पिच्छों चलदा आ करदा तुसें मिगी। नेईं, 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 तुसें इक कम्म करेओ। हां, तुसें कदें बी नोट करेओ, जेह्ड़ा पानी होग ना, हून में जरूर उत्थै जागी, जित्थै बी जागी, उत्थै डड्डुएं गी नोट जरूर करगी। उं'दी अवाज चैक करियै ते फिर आइयै चैलेंज करना भी, हां भी, शमी, एह् दिक्खो वीडियो, एह् तुसें गलाया हा इ'यां। ते इ'यां गै गलांदे न, कां जेह्ड़े होंदे ना, ओह् किन्ने किस्म दे होंदे, ओह् ते पता होग। नेईं, नेईं, शमी जी, में इक्कै किस्म दे दिक्खे दे न कां बी, एह् ते नेईं मिगी पता। आखदे ना, इक कां, ते कां कुत्थै बौंह्दा? चुआरे पर। नेईं, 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 कां बौंह्दा ढेरेआ पर। अच्छा। ते इक बौंह्दा बनेरे पर, जेह्ड़ा तुसें पैह्लें बोलेआ। हां, दो किस्म दे कां होंदे, इक बनेरे पर बौंह्दा ते इक ढेरे पर बौंह्दा। ढेरे पर। हां, चलो, सानू डड्डुएं दी किस्मां बी तुसें सखाई ओड़ियां, तुसें सानू कां बी सखाई ओड़े। हां, ते शमी जी, इक मिंट, इक मिंट। में तुसें गी पुच्छेआ, तुस बतोई दे निं गे, ते तुसें मिगी बतोई ओड़ेआ। हून ना तुसें एह् शब्द केह् हा? तुसें कां, डड्डू पाइयै मिगी बतोई ओड़े दा इस टाइम ना। में बतोई दी आं। इस करियै साढ़े जेह्ड़े दर्शक न, ओह् बी अज्ज एह् एह्कड़े चक्करें च थोह्ड़े बतोई जाङन। की जे दिक्खो, आई ना क्लियर साढ़े सब्जैक्ट, जेह्ड़ा सब्जैक्ट हा लेदा असें, शब्द हा जेह्ड़ा लेदा, ओह् क्लियर होई गेआ कि शुरुआत कुत्थों कीती, कि बतोए दा कौन ऐ ते बतोएआ कौन ऐ। चलो, धन्य तुस, धन्य तुंदे, शमी जी। कसमै तुसें, में केह् सनां, में सोचन, मतलब, में शब्द तुसें दित्ता कि तुसें मिगी एह्दा अर्थ समझाना, पर तुसें मिगी बतोआई ओड़ेआ। हून अ'ऊं बतोई दी आं ते हून एह्दे कोला पैह्लें में थोह्ड़ा होर बतोई आं। कल मिलगे, कल दर्शकें कन्नै मलाटी करगे। हून थुआढ़ी तक्कर इजाजत देओ, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली। जय डोगरी, जय।